नमस्ते दोस्तों, जोहार। नागपुरी पाठशाला चैनल में रउरे मन कर बहुत बहुत स्वागत है। आज हमरे मन बनफूल भाग एक कर कहानी बंसीदह के पढ़ब और बंसीदह कर लेखक हकय नईमुद्दीन मीरदाहा। बंसीदह जैसन कि देखे लागी जो शीर्षक है बंसीदह, बंसी नाम है और दह दह उसन जगह के कहे ना, नदी कर उसन जगह के कहे ना जहाँ पोखरा तिर पानी जमा रहेला और सालों भर पानी रहेला, ओसन जगह के दह कहल जाएला। और बंसीदह कहानी में दू गो बूढ़ा बूढ़ी कर कहानी है। दुयो आपस में पति पत्नी रहे ना और वो मने जंगल कर भीतरे अकेले गांव से अकेले अपन कुटिया बनाए कर रहे ना, तो वह दुयो कर कहानी है। वो मने कैसे अपन जीविका चलाए ना, कैसे रहे ना और कार ले उसन रहे ना, सेकर कहानी है। तो आओ देखी ला उमन कर का का कहानी है। संग नदी कर तनिए दूर मुदा टाका टुकू पथल छोट पहाड़ तेर अंचखन बन कर भीतरे भीतरे डहर बेस से चिन्हातो नहीं रहे, नवा आदमी ले जीवक जंजाल रहे। उमन कर घर जंगल कर भीतरे रहे और पत्थल टाका टुकू से भरल रहे। जे डहर रहे से बेस से चिन्हातो नहीं रहे। डहर मतलब पगडंडी होवेला और वो पगडंडी रास्ता ऐसन रहे कि घास फूस से भरल रहे, झाड़ झाड़ी भरल रहे और डहर हके कि नहके पतो नहीं चलत रहे। कोई नवा आदमी जातक तो जीवक जंजाल रहे, बहुत मुश्किल रहे जाए। लेकिन ओइसने जगह में का सोच के बंसी अपन कुटिया के बनाए रहे, कहे के मुश्किल रहे। आसपास बाघ भालू कर मांडा रहे, जोर से सांस ले लो गम भग से गम के लागतक। आसपास में उकर कुटिया कर आसपास में बाघ भालू कर मड़ा रहत रहे और जोर से अगर सांस ले लो मन के पता चल जाता जंग बाघ भालू के। बेर लुप लुपाते है, बेर मतलब कि सूरज लुप लुपाते है, मतलब कि डूबे कर समय में सूर्यास्त कर समय जब होएला से के लुप लुपाते है कहना। सूर्य कर रोशनी जब मध्यम हो जाएला, धीमा हो जाएला, इसीलिए उके लुप लुपाते है कहत हैं। बेर कर लुप लुपाता है गरजे और हौके सुन के जीव दंग हो जातक मुदा धइन कास कायस। जैसे बेर डूबे कर समय रहतक और जंगल से आवाज़ आतक शेर कर भालू कर और भी तरह तरह के जीव जंतु कर गरजे कर आवाज़, हौके कर आवाज़ और उके सुन के जीव दंग रह जातक, आश्चर्यचकित रह जात रहे। ऐसन जगह में उमने अपन कुटिया बनाए के रहत रहे। कोई बड़ टोलावो रहतक तो उकर बात अलग रहे। घर घर भर घर में कोई छुआ पुता रहते तो हो बेसे रहे, लेकिन सिर्फ वो मन कर घर परिवार में सिर्फ बंसी रहे और बंसी कर घरनी सोनी रहे, उकर अलावा केहू नहीं रहत रहे। भगवान ई मन से काल खिसाए रहे कहे के मुश्किल रहे। समय से शादी ब्याह भेलक मुदा एको गो छुआ पुता कर ठेकान नहीं मिल रहे। समय से शादी ब्याह रहे लेकिन एको गो छुआ पुता नहीं रहे। भगवान काले मन से रूस रहे कहे के मुश्किल रहे। दुयो व्यक्ति कर हिम्मत अजबे गजब रहे, दुयो व्यक्ति कर तालमेल और हिम्मत अजबे गजब रहे। बंसी कर काम रहे डोर बंसी लेके मछरी बझाए, नदी में मछरी बझाए तो सोनी उके घर घर लेके बेचे रहे उकर काम और उकर बदला में धान चाउर बदल के लान तक अपन खर्चा अपन अपन सिफायत कर चलते, अपन अपन मेहनत कर चलते दुयो कर तालमेल ऐसा रहे कि केकरो गोड़ में गिरे कर जरूरत नहीं रहे। उमन एकदम आत्मनिर्भर रहें, अपन खर्चा पानी अपन मेहनत से चलात रहें। मछरी बेचे के संग सोनी दतुन पतई भी बन से तोड़ के लेते जातक और कालिया बियारी कर हिसाब लगाए लेते रहे, खर्चा पानी निकलाए लेते रहे। बंसी दह में मछरी कर कोनो घाटी नहीं रहे। का घाटी मतलब कि कोनो घाटी नहीं रहे। कहियो 5 सेर कर मछरी बझात रहे बंसी तो कहियो 10 सेर कर मछरी बझात रहे। कहियो कहियो तनिए देर भैल से खवैया मन आसरा लगाले रहते, आज सोनी काले नहीं आवत है। सोनी मछरी बेचे ले गाँव गाँव जात रहे और कहियो कहियो तनी देरी भी भई जातक तो मने आसरा लगाल रहते हैं और आपस में कहत रहते हैं कि सोनी काले नहीं आवत है आज। केहू कहते हैं कि का जाने बंसी आज मछली बझाए पाए रहे कि नहीं पाए रहे, नहीं पाए रही, ऐसा आपस में मने आपस में बातचीत करे ना। और ये सब बातचीत करते रहते हैं गाँव का आदमी और सोनी दौरा में राई के मछली के राई के मूड़ में बोहले बोहल आतक और उके देख के गाँव कर आदमी मन कर मन में एकदम जोश आ जात रहे, उत्साह उठ जात रहे। मने थिरक जाते हैं मछली के पूँछ के देख के मने खुश हो जाते हैं और कहते हैं वो दयालक। बड़के है की का मछरी के पूंछ के उमन के कहत है की बड़के है की का ना ओ दे अलग ऐसन कहत रहे। गांव पहुंचते लूटा लूटी हो जात रहे, गांव पहुंचते सोनी कर मछरी लूटा लूटी हो जात रहे। और ये सब होए के वो झकाए जात रहे, आदमी लूटा लूटी करे लाते तो झकाए के मतलब कि परेशान हो जात रहे। और कहता ऐसा करबा होले आइस से मोय नहीं आबू, ऐसा करबा होले मोय आइस से नहीं आबू। तो गांव का आदमी कहते हैं कि केव को कहते हैं ना खिसा तोर चीज़ के जबरई नी लेब, तोर चीज़ के हमरे मन जबरई नी लेब, ऐसा कहते हैं। आप बंसी और सोनी का उम्र खसे चुक रहे, बंसी और सोनी कर उम्र ढेल चुक रहे और अपन आसरा के एकदम छोड़ चुक रहे, उमन बाल बच्चा के उम्मीद के एकदम छोड़ चुक रहे। एते दिन जब भगवान नहीं पूछ लें तो आप का आसरा करबें, आ का आसरा है, का जाइन का दोष हमरे मन कर रही। एको ठो रहते हैं तो एको ठी पर पानियों कर आसरा करती, हे भगवान जमीनों जगह रहता तो केकरो के मांग लानती और बेटा बनाए के रखती। आप कायाओ थाकत है सवांग रहत भर तो अपन रोजी रोटी चलाई लेली, मुदा आखिरी में का होई। यह सब गोइठ बात के दुयो बूढ़ा बूढ़ी रात के बहुत देरी तक गुठियाते रहते हैं और जाड़क दिन पसंगी कर आरा फाटल बटिया में बैठ के सोचत गुनत रहते हैं। जाड़ कर समय में पसंगी जलाए ना, आग के जब लकड़ी जलाए ना उके पसंगी कहे ना, और उकर आरा में फाटल पटिया में बैठ के यह सब बात के मन सोचते है ना कि अपन जीवन में का हुई। को छुआ पुता रहते हैं तो बुढ़ापा में पानी काटी देते हैं, खाना पीना देते हैं, लेकिन अंत समय में का हुई, ऐसे सब बात के सोचते रहे ना। सवांग रहत भेर, सवांग मतलब सवांग रहत भेर कहे ना, सवांग मतलब कि शक्ति रहत भेर, ताकत रहत भेर, शरीर में ताकत उके सवांग कहल जाएला। ताकत रहत भेर कमाली खाली ऐसन मने गुठियात रहे ना। एक रात बंसी के तनी रसरसी भेलक, मुदा अपन पेशा के भला ऊ कैसे छोड़तक, और छोड़तक तो पेट का तेर भरतक। एक रात बंसी के तनिक रसरसी मतलब कि बुखार तेर लागेला, लेकिन भी वो मछली बझाए जाएला और का तेर वो छोड़तक मछली बझाए। उमन कर वह रोजी रोटी कर खर्चा पानी कर वह माध्यम रहे, से ले वो बिहाने अपन घरनी के कही राखेला कि आज मैं घर नहीं घुरबू, चारा मन छोड़ राखो। भगवान बुझले होले कहेक नखे, भगवान बुझले होले मछली कहेक नखे, तो वह जब भात के लेक देबे। बंसी अपन डोर बंसी के धरलक और चैल खड़ा होलक। उघरे गतर में एगो फाटल साड़ी का टुकड़ा के गतली बांध के और कारिया ऊपरे लुंगी कर के लुंगी करकते ठेहुना से ऊपरे एगो लहंगा के लेपटाए के आपन कार्रा धारा के जुगतालक और टुकू में बैठ गेलक। इजे एक चीज जाने के तिर है कि गतली बांध के, गतली होवेला गला से कोई लुगा के कपड़ा के या साल के गला से पूरा एक घमर पूरा लेपटाए के बांधाए ना, सेके गतली कहे ना। तो गतली बंधाए के वो अपन बंसी डोर के ले के और नदी का टुकू ऊपरे बैठ के बंसी मछली बझाएला उके कहते हैं। करिया एक शब्द करिया भी है इस जगह, पोशाक है एक तरह का जेके कि पहले के आदमी ने कमर में पहनत रहे। तो करिया ऊपरे लुंगी करे के ठेहुना से ऊपरे एगो लहंगा के लेपटाए के ऊ बंसी बझाएला। कालवा तक कोनो उपाय नहीं बुझालक, कालवा हो गलक लेकिन एको गो मछली बंसी के उ दिन नहीं बझाए पारलक, मछली बझाए नहीं पारलक। सोनी खाला में भात और दोना मछली कर दोना में मछली कर भरता ले ले 10 ठिन पहुँचलक। आते आते सवाल करलक, कै ठो बाजलक, बंसी तनी मनुआए के जवाब देलक, एको गो नहीं, मार का जे होलक। ध्यान से कालवा 11-12 बजे तक कर समय के कालवा कहे ना। तो कालवा होवत तक बंसी के उ दिन एको गो मछली नहीं बाजलक, मैं नहीं बजाए पारलक। और सोनी खाला में, खाला एक तरह कर बर्तन होवेला जे कि कोटरा तेर होवेला और ऊके पत्ते से बनाल जाएला, पत्ते से ठीक पत्ते से बनाल जाएला। उकरे में उ भात के भर के और दोना में मछली का भरता ले ले 10 ठिन पहुँचेला और आते आते सवाल करेला, काय ठो बाजलक मछली, काय ठो बाजलक। बंसी तनिक मनुआए के मतलब उदास हुई के जवाब देला, एको गो नहीं। मार का जे होलक, का होलक जे एको गो नी आइज बाजलत हे। ऐसन सोनी के जवाब देवेला। सोनी तनिक भरुआल राग में कहलक तोर तेर बजवैया ले लाइन देहो तुइब ले। सोनी तनिक भरुआल मतलब कि दुखी मन से कहेला कि तोर तेर बजवैया ले लाइन देहो तुइब ले। तुइब ले एक शब्द है जे कि आदमी मने तुब मतलब खाए ना खाना के उखे तुइब ले कहे ना। और थोड़े सुन तुइब ले थोड़े सुन अलग टाइप से शब्द है जे कि कोई आदमी के कहबे तो थोड़े से मन के दुख लागे टाइप से शब्द है। तो सोनी तनी एड़ी के धमसाते ऊह कहलक और घर घूर आलक। से दिन कहो नहीं गेलक और जातक तो छूछे हाथे का करतक। कहियो नहीं से सोनी कर ई रंग ढंग देख के बंसी के बड़ा दुख लागलक। मने मन सोचे लागलक अब हम बेबझाल घर नहीं जाब। खाला में राखल भात तियन के खाबो नहीं करलक। का जाइन उकर दिल में कतई चोट लागलक। सांझ तक कोनवे नहीं बंसी निसास फेके और बंसी डोएर डांग के हिने ले हुने करे फेके और देखे मुदा एको गो मछरी नी बाझल। सांझ तक एको गो मछरी बझाए नी पारलक बंसी उ दिन। उम्मीद में वो बंसी का डोर के एकदम फेंकेला, निसास फेंकेला, बिना खाले पीले खाबो नहीं करेला और फेंकेला। मछरी बझाते अंधार से बेसे धुंधुर हो गिलक लेकिन मछरी नहीं बझाए परलक। धरल बंसी डांग से पता चलेला कि एखन तो एगो मछरी बाइज है, ऐसन उके धरल डांग से पता चलेला। बंसी और फेर में लागले रहलक, फेर में लागले रहलक। उम्मीद में वो लागले रहलक कि मछरी बाझी। भला बंसी के छोड़तक तो कैसे, बंसी के वो छोड़तक तो कैसे छोड़तक, मछरी बाझाए कर उम्मीद रहे। अगर छोड़ेला तो बाझल मछरी दहे में, बाझल मछरी दहे में। और यह ते बंसी के नी छोड़े में उके ठंडा में गतली बंधाए रहेल से लुगा के वो राख रहेल टुकू में और उके उठ के ओढ़े मुश्किल हो गलक। मछरी बझाए कर उम्मीद में वो गतली के भी बंधाए नहीं पारलक वो। और जाड़ बहुत जोर भिनाए लागलक, जाड़ बहुत भिनाए लागलक। बंसी कर रोआ रोआ जाड़ में भर गिलक। गोड़ो हाथ पाला होवे लागलक, गोड़ो हाथ पावा होवे लागलक। तेऊ अपन असरा चीज के छोड़े का अच्छा नहीं बुझलक और वो गतली के नहीं बंधालक। बिहान होतले बंसी कर हाथ बंसी डांग में मूठ लाग गिलक। मूठ मतलब कि धरल कर धरल हाथ खुले के नहीं लागलक, बस मूठ लाग जाए रहे कहें, इखे मूठ लागल कहे ना। समूचा गत्तर पला उलेट चुक रहे, मुँह से बोली बचन सब बंद। रात के बंसी कर घर नी घुरल से सोनी बिहाने 10 ठिन पहुँचलक। बैठल देख के फरकेहे ले कहलक आइज 10 कर मछरी के सिराए देबे का। बंसी कोनो जवाब नी देलक और देतक भी तो कैसे, ऊ तो दोसर दुनिया में पहुँच चुक रहे। सोनी भिरियालक, बंसी कर आँख के देखलक, एक टके देखते रहे, मिटकियों नहीं मारत रहे। मिटकी मतलब कि आँख को जो पलक झपके ना से के मिटकी कहे ना, तो मिटकियों नहीं मारत रहे। सोनी जाए के उकर गतर के धरलक, काले नी बोलिस ला और अचके हाय रे बाबा का होलक कह के गुल करबो करलक कि मुरझाए के ओहे जगन पटकाए गेलक। जब सोनी से दिन मछरी बेचे के नी गेलक तो बिहान है गांव कर आदमी मने साधु सरधु और कुरील उकर घर आलें। जब सोनी मछरी बेचे ले गांव बटे नी गेलक तो गांव कर आदमी मने साधु सरधु और कुरील ये तीनों जन उकर घर आलें, सोनी कर घर आलें। देखे ना कि टाटी बेड़ा लागल आहे और टाटी बेड़ा लागल देख के उमन कहे ना कि चला ना दहे जा दह जा फले एकाध गो एक्स्ट्रा अलग से जुगताबो करब मछरी के। उमने 10 ठिन जाए पहुँचलें, देखे ना कि देख के भक हो जाना, देख के आश्चर्यचकित हो जाना। फिर आदमी मन के खबर दिलें, टोला पारा से आदमी जुटलें, टोला पारा से आदमी जुटलें। बंसी और सोनी के दह कर किनारे दह कर आरा में माटी काठी कर दिलें। तब से ई दह कर सब कोई दह के सब कोई बंसी दह कहे ना। ई तेर बंसी कहानी समाप्त होएला। और बंसी कहानी अगर रोरे मन का अच्छा लगलक तो चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करब और शेयर कर देब। और कमेंट में ज़रूर इकर अर्थ मने अगर नी समझ में आलक या मोर से बताए में मिस्टेक है ऐसन लागेला। तुकर अर्थ के जरूर रउरे मने कमेंट करब ताकि मैं सुधार करबो और मोके भी सीखे के ले मिली। तो मिलब अगला कहानी के साथ अगला वीडियो में, तब तक ले जय हिंद, जय झारखंड और धन्यवाद।